का होइस? अरे का यार साले, अतका बेर हो गे, चार झन मिलके एक ठन लड़की के बलात्कार नहीं कर सकत हो? तुमन ला बलात्कार वलात्कार के तजुर्बा नहीं है का? नहीं। अबे तो मोला पूछते हो ना, पिक्चर विक्चर नहीं देखो? देखथन, देखथन। अरे का खाक देखथव? हर पिक्चर में दिखाथे हीरोइन के कैसे बलात्कार करथे, दिखाथे नहीं? दिखाथे, दिखाथे। साले लइका, तोला बलात्कार करे ल नहीं आय? मैं बतात हूँ तोला बलात्कार कैसे करथे। एती आ। अब देख पिक्चर में का होथे। खलनायक ह हीरोइन ला धरथे ऐसे, ओखर बाहीं ल फाड़थे ऐसे। अबे! हाँ, ठीक, ठीक। हीरोइन अइसने गुस्सा होथे ना, तहाँ खलनायक ओला देथे ऐसे। अरे का करथस बे? अरे थोड़ा सबर कर रे साले। अबे! अइसने भड़कथे ओ टूरी, अइसने भड़कथे। मालूम काबर? काबर? काबर कि ओखर अंदर के गर्मी ना पूरा अभी बाकी है। ओखर अंदर के गर्मी ल निकाले बर खलनायक ओला देथे। अबे ये तो सही में मारत हे बे। अरे साले घेतला हो, एक तो तुमन ला सिखात हों, एहसान माने के बजाय खाली बकर बकर करत। का सिखाना, मोला सिखा। अरे तहूँ ल सिखा देबो बेटा, ओमा का रखे। अच्छा देख, हीरोइन के बलात्कार करे बर सबसे पहली का करना पड़थे मालूम है? नहीं। मैं बतात हूँ, सबसे पहली कपड़ा उतारे ल पड़थे बे। अरे पेंट ल उतारे ल पड़थे बे। अरे, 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 अबे मारो तो भाई, मारो तो भाई। अरे वाह, का बॉडी है यार, जोरदार, माँ कसम। ला! लगिस? नहीं लगिस? ला! लगिस? बता। ला! लगिस? अभी भी नहीं? बलात्कार सीखे? ना। अभी तक नहीं सीखे? नहीं। उबड़ी हो जा। हाँ। अबे, कै आदमी हो बे तुमन? चार झन। चार झन? हाँ। अभी तक नहीं गए हो? नहीं। अबे, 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 अबे। भाग! हाँ। हाँ? हाँ। हाँ। कैसे करत हस बे? क्या करत हस बे? आय? अरे बाप रे, राजू भैया लड़की सन सेटिंग फेटिंग घलो कर डरिस। लगथे बिहाव के पूरा तैयारी कर डरे। अबे गोलवा, काय? ओती देख। कोन हे? तोर काकी, अउ कोन बे? काकी? काकी तो रानी मुखर्जी असन लागथे जी। गाल गुलगुला अउ काकी रसगुल्ला। अच्छा, तो चल, दाई ला बताबो, तोर बहू आवत हे कहिके, डोला परछन के तैयारी कर ले। चल बेटा, चल। काकी, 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 अब ते छोड़ एला, अब तोला काम करे के कोनो जरूरत नहीं हे। काबर रे? तोर बेटा राजू तोर बर बहू धर के लानत हे। ते सच्ची कहत हस रे? तोला मोर पर विश्वास नहीं हे? बता त रे गोलू। लिट्टी काका सही कहत हे दाई, काका हा रिक्शा में काकी ला बैठार के लात हे। हाँ। ए दाई, ए बहू, ए बहू। काय दाई? आ तो, आ तो, आ तो, आ तो। न बैंड, न बाजा, न नेवता, न रिश्तेदार, सीधा बहू ला घर में लानत हे राजू हा। सब्बो बाप दादा के इज्जत ला त माटी में मिला दिस। हे भगवान, ए गांव वाला मन ला का मुंह दिखाहूं मैं हा? जमाना बदल गे हे दाई, अब तो चट मंगनी अउ पट बिहाव होथे। कइसे लिट्टी काका? चुप रे। लेन दाई, बने होइस। अरे, नवा बहू आही, त हमरो मन के तो आराम हो जाही। रहन दे माँ, वो बेलना वाली नो हे, बोलेरो चलाने वाली लागथे। हे भगवान! का हे भगवान? सबो दहेज के तेकर चिंता नहीं हे। ये मामला बर बिहाव के नो हे काकी, ये मामला तो दुनों के चोच लड़ाए के मामला हे। हट रे रोगहा। अउ का हाल चाल हे कंडक्टर बाबू? मोर हाल तो ठीक हे, थोकुन अपन बारे में सोच। अरे फटाका ल धर के ला हस बाबू, अउ फूटही ना, तब पता चलही बेटा। कइसे रे? काखर ले पूछ के तैं एखर संग बिहाव करे हस रे? बिहाव? माँ, ये सवारी ल आरंग पहुंचाना हे। अरे, बिहाव के बात तोला कोन किहिस? अउ कोन? लिटी कका। हाँ? बे, पूछ, पूछ, काबर नी मारे हों तोला? काबर नी मारे? बिना मारे तो साले कुकुर असन रोथस। अउ कहूँ मार देतेंव ना। भौजी, मोला बहुत भूख लगे, जल्दी खाना निकाल तो। माँ, जकाड़ो ल ओती बइठार। जकाड़ो? एखर नाव जकाड़ो हे बेटा। जकाड़ो ताय। जकाड़ो? चुप रह रे। सही म तोर नाव जकाड़ो हे बेटी? अरे नहीं माँ जी, मोर नाव तो साधना हे। फेर इही मोला घेरी बेरी जकाड़ो जकाड़ो कहाथे। वइसे जकाड़ो माने का होथे? ते जकाड़ो के मतलब नइ जानस? नहीं। जकाड़ो के माने होथे जकड़ी, भकली। का? You scoundrel! I'll kill you! रुको, रुको। ए कका, खाली धरेच रहिबे कि छोड़बे घलो? Oh my God! ए दाई, लाग गे का बेटी? नहीं, नहीं, ठीक हे। ए बहू, ए दूनों झन बर खाना लगा दे। नहीं, नहीं, मोला भूख नहीं हे। वीडियो वर्ल्ड रायपुर चैनल को सब्सक्राइब करिए, भूलिएगा नहीं, वीडियो वर्ल्ड रायपुर चैनल को सब्सक्राइब करिए।